गोड़ लगतनी प्रणाम। रउआ सबके बताए में बहुत खुशी हो रहल बा कि पूर्वांचल एकता मंच के द्वारा फिर विश्व भोजपुरी सम्मेलन के आयोजन हो रहल बा। जौन की आयोजन हो रहल बा उ डेट जौन बा उ 12 और 13 अप्रैल के शनिवार रविवार। तो 12-13 अप्रैल 2025 शनिवार रविवार जौना के आयोजक करता पूर्वांचल एकता मंच बा। और रुआ सब जानत हो कब कि ये पूर्वांचल एकता मंच के जौन राष्ट्रीय अध्यक्ष बड़े भाई शिवजी सिंह और राष्ट्रीय संयोजक बड़े भाई मुकेश सिंह जी ई विश्व भोजपुरी सम्मेलन कई साल से ई लोग करावता। और पीछे रउआ सब देखले हो कब कि विश्व भोजपुरी सम्मेलन करैला के मकसद का बा, ई काहे विश्व भोजपुरी सम्मेलन होला आ काहे हमनी करावे के पड़ता बार बार। तो एकर मेन उद्देश्य बा विश्व भोजपुरी सम्मेलन के कि जौन हमनी के भोजपुरी भाषा बा जौना के रउआ सब बोलतनी हमनी के बोलतनी और देश विदेश हर एक जगह बोलल जाता। ये भाषा के 8वीं अनुसूची में मतलब सरकार के कहल जाता कि भाई हमनी के भोजपुरी भाषा के 8वीं अनुसूची में शामिल कइल जाओ। और ये खाती हमनी की जौन पूर्वांचल एकता मंच संस्था बिया पिछला 20 साल से काम कर रहल बिया। और ए में अलग अलग तरीका से सरकार के जगावल जाला, बतावल जाला कि भाई हमनी के भाषा के 8वीं अनुसूची में शामिल कइल जाओ। तो यही क्रम में कि विश्व भोजपुरी सम्मेलन फिर से हो रहा बा जौना में रउआ सब आई ज़्यादा से ज़्यादा संख्या में 12 और 13 अप्रैल के आई और ये सम्मेलन के सफल बनाई। अब देखिए भोजपुरी ऐसा भाषा है जौन की सब लोग बोलता, लेकिन आज के डेट में राउर सबके नया जौन जनरेशन बिया, नया पीढ़ी बिया, बहुत लोग भोजपुरी के बारे में बहुत चीज़ नहीं जानत। तो ई विश्व भोजपुरी सम्मेलन में पूर्वांचल एकता मंच पूरा कोशिश करेला कि जौन जौन विलुप्त हो चुकल बा हमनी के भोजपुरी भाषा में गांव जवार से ओकरा के इमे दिखावल जाओ, जौना से नया पीढ़ी जौन बा उ देख के समझे कि हमारा भोजपुरी में हई चीज रहला। यही क्रम में एमे रुआ सब देखब कि एमे जौन विलुप्त हो गइल बा डफरा जौन विधा रहला, गुड़ऊ, ओकरा बाद से ई सब पूरा हमनी के एमे दिखावल जाला चैता, ई सब चीज एमे प्रस्तुति कइल जाला। बढ़िया बढ़िया कलाकार सिंगा वादन ई सब चीज होला। साथ साथ में यह सब नहीं के मेन चीज बा उद्देश्य भाषा के कैसे हमनी के 8वीं अनुसूची में लियावल। तो एकरा खातिर बहुत ही प्रबुद्ध जन लोग आवेले, बहुत बड़े बड़े प्रोफेसर आवेले जौन की ये भोजपुरी भाषा पर काम कर रहल बड़े। तो उ लोग आके अपन सारा प्रस्तुति करला कि भोजपुरी भाषा आखिर में कैसे 8वीं अनुसूची में आई, एकरा खातिर का करे के पड़ी। तो इस सारा चीज एमे बतावल जाला। बहुत लोग आके अपन प्रस्तुति देवेला। साथ साथ कवि मतलब भोजपुरी भाषा में बहुत सारा कविता लिखल बा, बहुत सारा किताब भी है। तो कवि लोग भी आके अपन पूरा प्रस्तुति देवेला कि कैसे हम भोजपुरी भाषा के प्रॉपर तरीका से 8वीं अनुसूची में शामिल करे खातिर का हमनी करब जा जौने से शामिल हो। लेकिन इस सब लोग अपना अपना तरीके से लागल बा, लेकिन एकरा के कैसे जोर बना के जल्द से जल्द 8वीं अनुसूची में शामिल कर जाओ, एकरा खातिर पूरा प्रयास पूर्वांचल एकता मंच पूरा कर रहल बिया, जौना के अध्यक्ष बड़े भाई शिवजी सिंह है। तो यहाँ के अगर बारे में बताई तो यहाँ के 20 साल से एक खातिर पूरा जान जी लगा के, और आप लोग देखत हो कब कि यहाँ के पूर्वांचल एकता मंच के साथ साथ कई सारा ऐसा मुद्दा उठावे नहीं भोजपुरी खातिर जौना से भोजपुरी भाषा के विकास होके। साथ साथ प्रोग्राम में रुआ सब देखब कि सिनेमा जगत से भी बहुत लोग आई आपन प्रस्तुति दी। साथ साथ आपन सांस्कृतिक कार्यक्रम भी हुई जौना में बहुत गायक आई हैं, गायिका आई हैं, बहुत सारा कलाकार हैं। तो इस सारा प्रोग्राम के शेड्यूल भी हमने के बताओ जा नेक्स्ट पोस्ट में या नेक्स्ट वीडियो में। और सब रउआ सबे मेन बाकी आई ये दिल्ली पूर्वांचल एकता मंच के तत्वाधान से विश्व भोजपुरी सम्मेलन के प्रोग्राम होता, एक करा के सफल बनाई और ज्यादा से ज्यादा रउआ सब आई दादा देव मेला ग्राउंड में हो रहा बा। ई सेक्टर 8 द्वारका में बा या पालम के पास बा, दादा देव मेला ग्राउंड में हो रहा बा। ज्यादा से ज्यादा संख्या में आई प्रोग्राम के सफल बनाई। हम ये बतावल चाहतानी कि भोजपुरी की भाषा रउआ सबके भाषा है, एकरा के कैसे भी हमनी के लागी के 8वां अनुसूची में शामिल करावे के बा। जय भोजपुरी।